अरे है का मिलल देख रे बाहुबली पुरस्कार बाहुबली अच्छी न तक मिलल वही कांड के नतीजा इतना नाम बस शोहरत बा पूरा मान सम्मान के साथ मिलल रे चुप रह रे चल तोरा के मिलल बा हमार नाम बुलावल बोल हमार नाम चुबली आओ कम स्टेज करो कम स्टेज हम वही कुल रास्ता साफ कर लेबन रास्ता साफ करबा राती के कांड के नतीजा आए वो 12 बजे से लगा के ये इतना प्रचार बोर मत कर दो पढ़ाई लिखाई कोई नहीं इतना पढ़ाई लिखाई ओकुल के बारे में तब मिलल टन पा सुबह पढ़ाई लिखाई बियाह के पढ़ाई लिखाई से नहीं खे मिलल बताई ना रे बतावला से डर नहीं खे ये बात के डर बा कि जितना आदमी पैसा कौड़ी वाला रहन होशियार हो जान उनके का चुरावे की तार बतावल जरूरी बा छिनरो आवाज मिला पढ़ाई के नतीजा 3 से 4 भोर में के कांड केला के नतीजा हां चला मिलल है रे रारी चले हैं मैं हम खुद गर्जी रे छिनारी सवतिया रे चुल पता हेने जाके बता उनिया फेरलू ओनिया से उनिया भाई देखा एकरा अपन कपार पर जोड़वाई सिमरित बालू से जहां जाए तहां लेके जाए क्या मैं कुछ बोली ओही पर जमावट करवा लो नाद लेखा बैठवा लो समझ गइलू बैठवेबे करब जेने चल ओही दुगो बत्ती लटकवा लिया देखा तनी कुलाट के माई बहन कहलू धरा इसे रहे रे कैसे रहे आनर घोड़ी हां चल चला अरे बड़े बाप के बेटी हूँ मैं मुंबई से आई हूँ तू क्या पटाएगा मैं बेबी हाई फाई हूँ बाप रे बाप कोहे ना भैया कि बच्चिया रोड बन गइल बा गाड़ी चलत तली स हमार हाथ में गहना गुड़िया देख के निक आदमी पगला जाता मुंबई से आइल बानी हमार भतार जन बालू के मनिस्टर खिंचवावे ला बालू 10 गो लेबर लगा के गहना हम ना पहनम तो के पहनियो अपना भाई के बड़ अच्छा में जातनी जितना पौनी बारी सा देखिया सा तो कहिया सा कि तनी हमरा के दे दा एको गाड़ियों नहीं कि कोनो बात नहीं के अरे राजा ये बहनी गाड़ी नहीं खी सकाए देखा अरे उनका लौकता मैं धक्का मारस रे कहां जाए के बा बस नगरिया आई देखा मिला होई जिंदगी में ये बहनी हमार लड़का पढ़े ला वर्ल्ड कप पढ़ाई में फर्स्ट आवर मिल गई हमको मिला फेमस के नतीजा है मैं अच्छा तू जीता लड़का कुछ में कुछ क्रिकेटर होगा नहीं ऑपरेटर नहीं हूँ क्रिकेटर मैं वो चपेटर हूँ जो सबको अपने चपेटा में लेती कुल जान के का करबू पेपर में कुल छपा गेल हो अब लेता तने गाड़ियां रोक दिया भैया अरे गाड़ी अरे तने रोको हमें अरे हम लेके जाता नहीं तू जितना पहले बिया कुल उतार केने कोइली सा ना तब का हो एक बात कही तने गाड़ी वाला तार एजे कहू संपर्क बाटे ना तने सपरक हमारो से कहबू तो अरे पढ़ा लिखा वाला मेरा हम हाथ कस धलबू तो कोची में हम हाथ न धरो तार मर्दा हम इतना इंटेलिजेंट बॉय हूँ तार मर्दा कहां कोई ना मुते अच्छा मुते कौन बात है कि हमके चले दे घर हमने के बहुत कुछ ऐसा काम कर जैसे तो बस सोचबो ना हो कौन काम हो गोल काम तो हो गोल पता चलिए गोल होई कौन जा तनी पचरार करे के हमरा अरे हो बेगवा नार मैं लूट आई हो माई बारी के अरे बेगवा ने मेरे भौजी के 55,000 के साड़ी 55,000 के नथिया ले बानी ई छिनरी कहीं वर्ल्ड कप हुए इहे रास्ता धके को उहे जतन सा ए शादी मोनिए रह गेल कहीं पकड़ के लगना से मारे ना न ओके पकड़ा ना न गइल चाहत ना रह आगे भागे की अब हम का करें जइबो करब त छोड़ के तले पता चली कि दूसरे लेके फरार हो गया उड़ी उड़ी मजा बड़ी लेता एने ओने उड़ी मजा बड़ी लेता अब तो और बहुत बिगड़ जाता बेटा रानी बैठो गहना में गुड़िया ना छू मेरे सुन बात ना सुनो जितना आई बार हाथ ना इन्हें कहां मार रही इन्हें तोड़ रही ए तो दादी मत वर्ल्ड कप में लाया हूं मेरा रहेगा धर हे मुता तले कारे छुनी काल के ई पामोल पॉइंटा के को नीचे का बा जौन रहे के चाहिए तो ना बा पानी फेंकता इहे आज तक तू ना जान लू बैठ के मुतरे खादा मुता कद आराम करतन जा हमें के चोरी करके ले भाई जान के मार पानी बटते जा काला से
अरे मुंह दिखाओ रे लूरगर मुंह दिखा शील्ड जीतले बा तार तो सीना उतान के चले के बे शील्ड दे आ एमा ढेर पैसा रुक रे के बा प्रतियोगिता तो लगा आ एमा 8.5-10 गो मिलल बा गिफ्ट में किन के 5 रुपया के अलगा से फेविकोल से जरा के ले ले जा ना भैया में करत रह जा ना मिलाओ त सामान तो चौकी की बा कोई ना ज्यादा बैठे के नहीं ना एजले बस धरे के बा हमें खेला बेला कर करई ना हम जाके कॉल के अच्छा लेटिंगवा में कहो तार मेरा न होई कि तार भौजी मेहरारू अब बुझत मैं बताओ तो पोला बा ए हम संतोष पागल ना है काहे के झाड़ी मिलियन वाला का आवा मुतनु पैता खोल के छुनिया दांते से काट दे भगवान इतना बुद्धि देले बना तो कि कौनो भाग जाना सही सही सब बात करे निमन बात कर खिया में द के कुछ दे बुका दादा मलाई की बड़ा मालदार लागत रहियो ना बकरी तो कहीं बात के अफसोस होता गाना गुरे तारा माई के मार के मुंह में कखिया फोड़ देबू ओ सन गाना के प्रम अब अपने भैया के जाए तो कौन मुंह दिखाई वो भाई लूट गए नहीं हो दादा आयो चिनरा को भगवान भला न करिए रे रानी बात तो तार पत्ते के लेके भागल बा का हाय हाय हमर पतो हो हां रो तारू ए बचवा हम जाइल बने अपने भैया गावे आओ दिखाओ जन गांव ना को लोग तो ना हो अगला वाला ओए हमर गांव सूरज समझ गई नहीं तू अपन भैया गांव में तार मारता दूसरे के लेके भागिल न और एक तो गलवा नाती ना हमर मर्द के भाग से कौन अरे आवत काहे बालू हमार यार बा ओकरा सहारे रहले लेकिन हमारे एगो बैग रहला से बचा हाथ में सामान भरले रहनी आ वो सामान से बैग लेके भाग गइल अच्छा तार सामान चोरी हो गइल बा न कौना गांव बगलाइल हऊ रोडवा कचिया रोडवा जे नहीं के हुए हाय मरसरिया बग आ ये चाची मरसरिया में एगो न मेरा रुलसी एगो मर्द ला मुंह बोल ले ना हसा आ उतने में गायब हो गइल वर्ल्ड कप ले रहल है वर्ल्ड कप वो शील्ड कप वो का शील्ड काला कप, हम तो वर्ल्ड कप। शील्ड कप ये चाची तू ठीक का कोई बचवा देखई हती चाका न ई बाट किने रे बस बाकी कत बाजार से किनले हई हमार ऊ ना हो हमार बैग बा खाली और कुछ नहीं के ए चाची तार बैग बना तो देख लहू हो बाबा के मंदिर लोगत न हां ओही बगले में एगो लैट्रिन बाथरूम बा अच्छा। जे बैठ के सारा घेर दस हम तो कहूं टॉयलेट करे तब तक देखाई उहे हम सब अब ऊ और के चाची तू जाके देख ल चोरिए के आदमी अनजान जगह रुको देखे दो धर खोली चैनवा खोलो आ जब रानी के राजा हो गनी हो के सोन है जन तो रोज हम किन के खाइम पैसा से खाए पिए के भाई जा अरे जल्दी ई सारा ईटा भर ले बिया सोना के क्या दो सोना का ईटा लेके घुमतिया ऊ मैं जान त सूट पे जन बेचारा पेनहले रहे तवन त तारा के छोड़ले रहनी कि लूट के या त तू लूटबे ना खइलू कमट रे सारा आवा आवा हो तो गलऊ ले ला पड़का लमहर धोई बा मार लेके चूस ला चुसबा का चुसे वाला ईटा बा धराव तारू नाती ई बताओ भाई हट्ठा बड़ा शरीर का चोरी कर ए ई काम है वर्ल्ड कप जीतने एकरा से सुना कहम ना ऐसन जगह पर तू जा तारू कि खलिया बेग लेके ईटा भर के जा तारू वो आधा तारा का टुकड़ा बुझाता हमर भैया पहले से कहतन के बाबू बुचिया चोर साई लागे में सब बैग झोरा लेके भाग जाम सब यही से मोए गहना पहन लेनी ह आ खरिया बैग लेनी ह आज के बात जान गनी हो छिनारी ओ से देख ल मंतिक वह रागविन हमर का से मंटी के अपन पर्स में रख ले निकाल के काम खत्म कर बाकी तारा लिखा आदमी इतना चोरी कहीं जा बाकी देखनी जाना मारा भेजिए पे ना वो कर में तो मैं चलवाई से जी वर्ल्ड कपवा चोली में धराता है कहां लेके चलत रहो की डले है 50 रुपया के मार के छीन के लेके आवत है कबड्डी विजेता चोरी के कबड्डी विजेता घंटा कबड्डी खेलता तोर माई के गच तोरे अरे माई के गच छिनार आइयो हुनिया ले जाके चाच करत यार हुनिया ले जाके मार अरे कुछ नहीं मां हमके सुताव हम यही में हे सुतू माँ टांग के लेके चली ह कपड़ा ऊ कैसन मेरा रुपया हमार समझ से बाहर हो गइल कि मैं गहना गुड़िया कहूं साड़ियों कम से कम रहित हां अरे किन के त नेवता पर त मोनी बाजार में किन के लेके ना जा का
कितना जाए का हाई का होई घेवड़ा होई का होई उ सरवादा टूटल फूटल बा पहले ही तो ओके संचेती कर देले चल बा रोड पर